बिस्वाम बिस्कुट सुरों का महासंग्राम। सबके राम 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 अस्सलाम अस्सलाम। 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 हर प्रबल वेग में जारी बाटे, प्रबल वेग में जारी बाटे सुर के महासंग्राम। सबके राम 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 अस्सलाम अस्सलाम। हर गजब मोड़ पे आई गइल बा ई घमासान। सबके राम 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 अस्सलाम अस्सलाम। सबके राम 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 अस्सलाम अस्सलाम। गजब मोड़ पे आ गइल बाटे, प्रबल वेग में जारी बाटे सुर के महासंग्राम। काहे कि उत्तर प्रदेश के 4 लोग बाड़े डेंजर जोन में, 2 लोग के सुन ले बड़े जज लोग और 2 लोग के सुन के पता चली कि आज वो 4 लोगन में से के रही 2 गो और के 2 गो चल जाई। तो हम बिना कोनो लाग लपेट के जे पहले 2 गो बचल बा ओकर आपके दर्शन करा देवल चाहता नहीं। एगो बाड़े हमनी के गाजीपुर के उत्तर प्रदेश के चंदन वर्मा जी और दूसर बाड़े जिनका डेंजर जोन में गईला पर बड़ी आश्चर्य भइल मोहम्मद अजीज। दोनों लोग के स्वागत करके जोरदार ताली बजा के जितना ताकत होके आप लोग के पास उन्हीं के हकदार बड़ा से। तू कहिया मुलाकात होई, मुहब्बत के तहिए शुरुआत होई। बताव तू कहिया मुलाकात होई, बताव तू कहिया मुलाकात होई, मुहब्बत के तहिए शुरुआत होई। बताव तू कहिया मुलाकात होई, बताव तू कहिया मुलाकात होई, मुहब्बत के तहिए शुरुआत होई, मुहब्बत के तहिए शुरुआत होई। तुअरा पजाइला त भागेलू लजा के, खिड़की के फफरा से ताकेलू लुका के। मछरी नियन दिल, मछरी नियन दिल झपीटत होई, मछरी नियन दिल झपीटत होई, मुहब्बत के तहिए शुरुआत होई, मुहब्बत के तहिए शुरुआत होई। बताव तू कहिया मुलाकात होई, बताव तू कहिया मुलाकात होई, मुहब्बत के तहिए शुरुआत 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 होई। तू हवा
राने हमार, हम हैं राजा तोहार, तू हो राने हमार, हम हैं राजा तोहार, जान से भी ज्यादा तोहके करीले प्यार, जिए के ना बा हमके तोहरे बिना, जिए के ना बा हमके तोहरे बिना, इहे कहीं बार बार हो, तू हो राने हमार, हम हैं राजा तोहार, तू हो राने हमार। दिलवा के आईना में तोहरे के देखिले, मधुर मिलनवा के हो बारे में सोचिले, हो हमरे जिंदगिया के तू ही अरमान हो, तोहरे में बसल बाटे मोर परान हो, चाहे नी कितना इतने बस जाना, चाहे नी कितना इतने बस जाना, तू ही भाड़ू दिल के करार हो, तू हो राने हमार, हम हैं राजा तोहार, तू हो राने हमार, हम हैं राजा तोहार, तू हो राने हमार। अब हमारे सामने 4 महारथी, एकरा में से 2 लोग सेलेक्ट हुए हैं, 2 लोगन के सफर आज रुक जाई। काजल राजपूत, चंदन वर्मा, मोहम्मद अजीज और चुनुमुनु, कल्पना जी के चुनुमुनु, हमने कहते हैं छोटू चुनुमुनु। हम सबसे पहले पूछल चाहतानी, अजय जी आप मोहम्मद अजीज के कितना नंबर देले बानी? 9 marks। थैंक यू सर। चंदन वर्मा जी के सतीश जी कितना नंबर देले बानी? 7.5। और काजल राजपूत के धनंजय जी कितना नंबर देले बानी? 8। साधना जी आप चुनु मुनु के कितना नंबर देले बानी? देना तो मैं 20 चाहती थी, लेकिन अब 12 दूंगी। बहरहाल कल्पना जी के नंबर केकरे खातिर बाटे का हमनी के कुछ नहीं बताइल जाई। अब सीधे नंबर खुली जब हमनी के बाकी के भी 4 लोगन के सुन लेहल जाई, इकट्ठे सबके मंच पे बुलावल जाई और तब पता चली कि आज के भइल बाटे सेलेक्ट और के कर सफर आज रुक जाई। काजल ऑल द बेस्ट, चुनुमुनु ऑल द बेस्ट। आप लोग चल के इंतजार कर जा ओह पल के जब रिजल्ट के घोषणा हो। ऑल द बेस्ट। जय हिंद। बिस्कुट सुरों का